जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला हमन रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो। तो संगवारी हो, आज आप मन बर हमन एक अद्भुत जानकारी लेके आए हन, जो कि हे हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा काबर किथन। तो संगवारी हो, बचपन से आपो मन सुनत होहू कि हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा किथे, तो आपो मन के दिमाग में आत होही, ऐसे काबर किथे, ऐसे का कारण है, बाकी राज्य तो ऐसे कुछ कहे नहीं। तो संगवारी हो, आप मन बर एकर उत्तर आज मैं लेके आए हूँ। तो ओकर उत्तर है संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में हर वर्ष दो बार फसल होथे और धान के उत्पाद होथे। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में प्रकृति बहुत मेहरबान है कि दू दू बार हमर छत्तीसगढ़ में फसल होथे धान के या धान के उत्पाद होथे। एकरे कारण हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा किथे। संगवारी हो, हमर पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी जी कहे रहिस हे एक दिन कि अगर गलती से भारत में कभू अकाल पड़ गे, त हमर छत्तीसगढ़ में इतना दम है कि पूरा भारतवासी मन ला आधा साल तक हमन खाना खवा सकथन या भात खवा सकथन। त संगवारी हो, महू ल पता है आप मन ला अंदर से छत्तीसगढ़िया होए में बहुत गर्व होत होही। संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आए होही, त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू और कमेंट करहू। और अगर आप मन हमन ला इंस्टाग्राम में देखत हव, त फॉलो करे बर झन भूलहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।